परम आदरणीय श्रोतागण के अश्वनी कुमार उपाध्याय नीपू के प्रणाम बटे। दूर दूर सुने वाला भैया, चाचा चाची, हमारे जवान भैया लोग के प्रणाम बटे। आज हम एगो कवि जौन आज हमनी के बीच में नहीं थी, आज वहाँ के कमी हमनी के खलत बटे, कुंजन जी के चर्चा करत। चक्कर तो ऐसे बड़ा खराब चीज होला, लेकिन जब परिवार के चक्कर में पड़ेला तो ई बतावेला ई बाबू ऐसे करा, ई बाबू ऐसे करा, है धर्म में लिखल बा, है शास्त्र में लिखल बा। जब अपना कपार पर पड़ेला कुल वेद शास्त्र भुला जाला भैया। यही भाव में कुंजन जी के लिखल एक गीत के सुनाई। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी। पुत्र के वियोग चाहे दौलत के शोक में, मान मर्यादा या मोहब्बत के रोग में। केहू परेशान बा लड़के नहीं खेहो, केहू 99 के चक्कर में परेशान बटे, तो केहू मोच के रखौल में परेशान बाड़न। कितना भैया लोग तो मोहब्बत के परेशान हो गए बाड़न। हो पुत्र के वियोग चाहे दौलत के शोक में, मान मर्यादा या मोहब्बत के रोग में। नावनियन डोल डग मगा जाला आदमी, तो नावनियन डोल डग मगा जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी। दुनिया में नाम रहे राजा दशरथ के, केहू नाही वीर रहे उनके सामरथ के। हो दुनिया में नाम रहे राजा दशरथ के, केहू नाही वीर रहे उनके सामरथ के। नर से नहारल नारी से हार गईल, हर बिचरे अंगनवा में बिछिलाई जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी। लंका में राम के ना डंका पिटाइत, 100-200 राम सेना रावण मराइत। इस सभी क्यों जाना था भैया। हो
लंका में राम के ना डंका पिटाइत, 100-200 राम से ना रावण मराइत। बाकी रावण मरा गेल भैया, काहे? फूटी गईल भाई त भंग परल रंग में, हरे अपने छुरी से कटा जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। राम चाहे हनुमान बड़े बड़े योद्धा, लंका विजय कई के जब अइले अयोध्या हो। राम चाहे हनुमान बड़े बड़े योद्धा, लंका विजय कई के जब अइले अयोध्या, उनके हराई दिहले लव कुश लड़िकवा। ऐसे कहल बाटे जूता रे जमल के से अरे खाई जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। ईसा मसीह चाहे सुकरात गांधी, जग में बहाई दिहले प्रेमवा के आंधी। ईसा मसीह चाहे सुकरात गांधी, जग में बहाई दिहले प्रेमवा के आंधी। सूली फांसी औरी भैया गोली के शिकार भइले, ऐसे कहल बाटे अरे अपने हवा में बुता जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। जब घर के चक्कर में आ जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी। मकड़ा बुनेला जाल खूब रची रची के, अपने उलझी जाला उल्टा लटक के। कितना बढ़िया बात मकड़ा के जाल के लेके बोले बनी। आदमी के जीवन भी ऐसे ही कुछ बाटे हो। मकड़ा बुनेला जाल खूब रची रची के, अपने उलझी जाला उल्टा लटक के। कुंजन सजाई के सवारी के ये दुनिया माया में अपने लपेटाई जाला आदमी, तक कुल वेद शास्त्र भूला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भूला जाला आदमी,
जब घर के चक्कर में, जब घर के चक्कर में आ जाला आदमी, त कुल वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी, कुल ही वेद शास्त्र भुला जाला आदमी।